जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान हे अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 9 के एक ठो बिंदु हवय, ठीक है, अध्याय 9 में चतुर्भुज के प्रकार, ठीक है। आज मैं ये वीडियो में आप मन ला ये चतुर्भुज के प्रकार के बारे में बताहूँ, ठीक है, कि हमन पढ़बो के प्रकार के चतुर्भुज होथे, ठीक है। एला अंग्रेजी में आप मन ला बोल सकत हूँ कि मैं आप मन ला क्लास 6 के चैप्टर नंबर 9 के अंतर्गत टाइप्स ऑफ क्वाड्रिलेटरल, ठीक है, टाइप्स मतलब होथे प्रकार, ठीक है, और ये क्वाड्रिलेटरल मतलब का होथे? चतुर्भुज, ठीक है। तो संगवारी हो, शुरू करथन। संगवारी हो, देखव, मैं हा एक ठो चतुर्भुज बनात हूँ, ठीक है, ये मैं चतुर्भुज बनात हूँ। ये, ठीक, ये मैं बोल सकत हूँ का यह एक ठो चतुर्भुज हरे, है ना। अब ये चतुर्भुज नहीं, एला कुछ अलग तरीके से बना के देखथन, ठीक है। येला ऐसे कर दो और येला ऐसे कर दो, ठीक है, और येला ऐसे कर दो, है ना, और येला ऐसे कर दो, ठीक। ये एक ठो चतुर्भुज बनाया, ठीक, मैं ABCD, ठीक। ये चतुर्भुज ला आप मन ला देखे से का लगत है, जैसे मैं हा एला लिख देव कि ये 5 सेंटीमीटर हरे और इहू 5 सेंटीमीटर हवय और ये हा 2 सेंटीमीटर है और ये भी हा 2 सेंटीमीटर है, ठीक है। तो देखो, ये शीर्ष B से लेके ये A तक के दूरी कतका हवय? 5 सेंटीमीटर, ठीक है। और ये C से लेके D तक के दूरी भी का हवय? 5 सेंटीमीटर, ठीक है। अब ये दोनों तो 5-5 सेंटीमीटर के बराबर में हवय, है ना। अब B से C के दूरी का हवय? 2 सेंटीमीटर, ठीक है। अउ ये A ले D तक के दूरी का हवय? 2 सेंटीमीटर, ठीक है। तो एकर से आप मन हा समझे के प्रयास करो, ठीक है। अगर ये मेर कोई बिंदु मान लव और ये मेर कोई बिंदु मान लव, ठीक है, और ये दोनों बिंदु के मैं हा ऐसे दूरी ला भी नापूं, ठीक है, तो ये हा कतका निकलही? 2 सेंटीमीटर ही निकलही, ठीक है। ये मेर भी यदि कोई बिंदु ले लिया जाए, ये मेर भी कोई ले लिया जाए, है ना, और ये दोनों बिंदु के से दूरी नापबो, ठीक है, तो वह कतका मिलही हमन ला? 2 सेंटीमीटर ही मिलही, ठीक। तो मतलब देखो, मतलब ये अगर हमन हा जैसे ये मेर ले नापबो, है ना, ये मेर ले जैसे हमन हा 3 सेंटीमीटर में कोई बिंदु लेबो, ठीक है, और इहू मेर ले हमन हा कोई 3 सेंटीमीटर में ऐसे बिंदु लेबो, और दोनों के दूरी ला जब नापबो, ठीक है, ये वाला रेखा ला, तो वो कतका मिलही हमन ला? 2 सेंटीमीटर ही मिलही। मतलब एकर तात्पर्य का हवय कि ये जो दो बिंदु हवय, ठीक है, ये जो दो बिंदु हवय, आगे चल के भी का रही, उनकर दूरी हा समान दूरी में रही, मतलब 2 सेंटीमीटर ही रही, ठीक है। मतलब येला हमन बोल सकत हन कि ये ह समान अंतर म हवय, ठीक है। समान अंतर, अंतर मतलब आप मन समझ सकत हो दूरी, ठीक है। तो ये चतुर्भुज के नाम हवय समांतर चतुर्भुज, ठीक है। तो एकर परिभाषा ला आप मन देखे प्रयास करव, ओकर बाद अउ अच्छा से समझ में आही। पहला हमन चतुर्भुज पढ़थन समांतर चतुर्भुज, ठीक। एला अंग्रेजी में बोलथे पैरेललोग्राम्स, ठीक है, PARALLELO, पैरेललोग्राम्स, GRAMS, ठीक। एला अंग्रेजी में अइसने बोलथे, ठीक, पैरेललोग्राम्स, समांतर चतुर्भुज, ठीक है। समांतर मतलब अंग्रेजी में होथे, समांतर ला बोलथे पैरेलल, ठीक है, PARALLEL, ठीक, पैरेलल। तो पैरेलल ला समांतर बोलथे, एकर से समांतर चतुर्भुज ला पैरेललोग्राम बोलथे, ठीक है। तो एकर परिभाषा ला समझे के प्रयास करव। वे चतुर्भुज जिनकी, ठीक है, सम्मुख भुजाएं परस्पर समांतर एवं बराबर हो, ठीक, वे चतुर्भुज जिनकी सम्मुख भुजाएं परस्पर, ठीक, समांतर एवं बराबर हो, समांतर चतुर्भुज कहलाते हैं। ठीक, तो देखो, ये ह का बोलत हे, कोई ऐसे चतुर्भुज जेकर सम्मुख भुजा ह समांतर होना चाहिए अउ बराबर होना चाहिए। ठीक, येला मैं ह मिटालत हूँ, एक बार अउ यही चित्र ल बनात हूँ। ठीक है, जैसे ये का ले लेन हमन ह, कोई भी अहे मान लें, ये ह चतुर्भुज हरे। ठीक, समझे के प्रयास करहूँ, थोड़ा से एला अच्छा से बना के कोशिश करता हूँ संगवारी हो मैं ह। ये है ना, अउ ये, अब एला ऐसे एमा जोड़ दो और एला ऐसे एती ले जाओ। ठीक, अब जैसे यह 2 सेंटीमीटर हरे, यह 5 सेंटीमीटर हरे, इहू 5 सेंटीमीटर हरे, ये 2 सेंटीमीटर हरे, ये हरे A B C D। ठीक है, चार ठो चतुर्भुज। तो ऐसे चतुर्भुज जेकर, ठीक है, जेकर का होही, भुजा मन हा बराबर, सम्मुख भुजा मतलब का होथे, आमने सामने के भुजा। जैसे अगर ये वाले भुजा के बात करूँ तो एकर सम्मुख भुजा ये वाला कहलाई, ठीक है, एकर सम्मुख भुजा ये वाला हरे और एकर सम्मुख भुजा ये वाला हरे। ठीक है, आप मन ला मैं सम्मुख भुजा अउ संलग्न भुजा मन के बारे में पढ़ाए हूँ। ठीक है, जब मैं हा चतुर्भुज ला पढ़ाए हूँ त, ठीक, तो आप मन जानत हो कि सम्मुख भुजा और संलग्न भुजा काला बोलथे। ठीक है, तो नियम का कहिथे कि ऐसे चतुर्भुज जेकर एक भुजा के सम्मुख भुजा ओकर बराबर होना चाहिए। ठीक है, तो ये ह AB के सम्मुख भुजा का हरे, CD हरे। ठीक है, जब ये 5 सेंटीमीटर है तो इहू 5 सेंटीमीटर है। ठीक है, तो ये पहला नियम के पालन हो गए कि सम्मुख भुजाएं परस्पर बराबर हो। ठीक है, अब समांतर हो मतलब समझे के प्रयास करहूँ, है ना। अगर ये मेर कोई भी आप मन ऐसे बिंदु ला लेवत जाओ, ठीक है, कोई भी ये भुजा में आप मन ह ऐसे बिंदु लाओ, ठीक, नाप के, तो वो बिंदु के दूरी ह का रही, समांतर रही, मतलब समान अंतर म रही। ये यहाँ से यहाँ तक के हर बिंदु के दूरी का मिलही आप मन ला, 2 सेंटीमीटर मिलही। ठीक है, तो एकर सेती एला हमन ह समांतर चतुर्भुज बोलथन। ठीक है, समान धन अंतर बराबर समांतर। ठीक, समान अंतर मतलब समान दूरी में रहना चाहिए। ठीक है, देखो ये दोनों भुजा के दूरी समान हवय नहीं, 2 सेंटीमीटर, 2 सेंटीमीटर। और यदि ए भुजा ला हमन मानबो कि सम्मुख भुजा एकर ए हरे, ठीक है, तो ये दोनों के दूरी भी कतका हवय, समान हवय। शीर्ष A ले B तक के दूरी भी 5 सेंटीमीटर है, C से लेके D तक के दूरी भी 5 सेंटीमीटर है। तो संगवारी हो, एकर सेती एला समांतर चतुर्भुज बोलथे, ठीक है। एक बार और समझे के प्रयास करव, वे चतुर्भुज जिसकी सम्मुख भुजाएं परस्पर समांतर हो, ठीक है। सम्मुख भुजा मतलब जैसे ये वाला भुजा ले लेन हमन AC ला, ठीक है, अउ एकर सम्मुख भुजा का होही, B अउ D होही, ठीक है। तो ये इहाँ से A से B के भी दूरी का हवय, समान हवय 5 सेंटीमीटर, अउ C से लेके D तक के दूरी भी का है, 5 सेंटीमीटर। मतलब ये दोनों ह का हवय, समान अंतर में है, एकर सेती एला हमन बोलथन समांतर चतुर्भुज, ठीक है संगवारी हो। अब इही समांतर चतुर्भुज के बारे में थोड़ा से अउ आप मन ला गहराई से थोड़ा अध्ययन करना है, ठीक है, कि ये तो हो गया समांतर चतुर्भुज, ठीक है। अब यदि इस चतुर्भुज के यदि मैं चित्र ला ऐसे बना दऊं, ठीक, और अब का हवय, ह 5 सेंटीमीटर है, इहू 5 सेंटीमीटर है, ये 2 सेंटीमीटर है, ये 2 सेंटीमीटर है, ठीक है। अब ये चित्र ह समांतर चतुर्भुज रहिसे, अभी भी वो ह समांतर चतुर्भुज ही हवय, ठीक है। तो ओला हमन ह कुछ अलग नाम से जानथन, ओला का नाम से जानथन, ओला मैं आप मन ला बतात हूँ, ठीक है, कि वो ए ह का है, यह समांतर चतुर्भुज है, तो वह समांतर चतुर्भुज, वह समांतर चतुर्भुज जिसका प्रत्येक कोण 90 अंश का हो, जिसका प्रत्येक कोण 90 अंश का हो, ठीक है, ओला हमन बोलथन आयत, ठीक है, आयत बोलथन कोन ला, समांतर चतुर्भुज ला। काबर, जब ओकर ये जो कोण हवय संगवारी हो, ये जो कोण बनही, ठीक है, ये चार ठो मेर कोण बनही, अगर ये चारों कोण ह 90-90 अंश के हवय, ठीक है, ऐसे, तो तब हमन एला बोलबो कि एहा आयत हरे, ठीक है, एमे लिख देथव मैं हा, एहा आयत हरे, ठीक है। आयत ला अंग्रेजी में हमन बोलथन रेक्टेंगल, ठीक है, रेक्टेंगल, RECT, RI, triangle नहीं, टेंगल बोलथे ओला, तो TANGLE, ठीक है, रेक्टेंगल, रेक्टेंगल कहते हैं। अब एला रेक्टेंगल काबर बोलथे, तो ए ह राइट एंगल के एमा मिश्र हवय, ठीक है, राइट एंगल। राइट एंगल मतलब का बताए हव, 90 अंश के कोण, ठीक है। तो ऐसे समांतर चतुर्भुज जेकर सब कोण ह 90 अंश के रहय, ओला हमन बोलथन आयत, ठीक है। अउ अंग्रेजी म बोलथन ओला रेक्टेंगल, काबर ओकर सब्बे कोण ह राइट एंगल रही, 90-90 अंश के मतलब राइट एंगल, ठीक है। एकर सेती ओला बोलथन हमन ह रेक्टेंगल। तो संगवारी हो, हमन ये पहला प्रकार ला पढ़ेन समांतर चतुर्भुज के, कि वे चतुर्भुज जिनकी सम्मुख भुजाएं परस्पर समांतर एवं बराबर हो, समांतर चतुर्भुज कहलाते हैं। ओकर चित्र बनाए हव, इहू ह एक काय समांतर चतुर्भुज ही हरे, है ना, काबर एकर अंतर मन समान हवय। बस एमा फर्क ये होगे कि ए ह 90-90 अंश के होगे एकर चारों कोण ह, एकर सेती हमन एला आयत बोल देथन, ठीक है। तो ए मेरा आप मन ह लिख सकत हव, है ना, कि प्रत्येक आयत एक समांतर चतुर्भुज होता है, ठीक है। ये आप मन ह ये लाइन लिख सकत हव, ठीक है, कि यदि कोई चीज आयत हरे तो ओला आप मन बोल सकत हव कि वो समांतर चतुर्भुज हरे, ठीक है। लेकिन जरूरी नहीं है कि हर समांतर चतुर्भुज आयत रहे। समांतर चतुर्भुज आयत कब कहलाथे? जब ओकर चारों कोण ह 90 अंश के हो जाथे। लेकिन हर आयत ह समांतर चतुर्भुज कहलाथे। तो संगवारी हो, ये एक प्रकार ल हमन ह एकर पढ़ेन, काकर? चतुर्भुज के। संगवारी हो, ये हमन हा दूसरा प्रकार पढ़त हन, ठीक है, कि समचतुर्भुज काला बोलथे, ठीक है। चतुर्भुज के दूसरा प्रकार है समचतुर्भुज। तो एकर परिभाषा ये होथे कि ऐसे समांतर चतुर्भुज जिसकी प्रत्येक भुजा की लंबाई बराबर हो, समचतुर्भुज कहलाते हैं, ठीक है। तो पहली बोलिस हे ऐसे समांतर चतुर्भुज, तो समांतर चतुर्भुज में हमन का जानथन कि आमने सामने के भुजा का रहिथे, ओकर बराबर रहिथे, ठीक है। तो हमन पहली का करथन, एक ठो समांतर चतुर्भुज बनाथन, है ना। तो आमने सामने के भुजा बराबर रहिथे, लेकिन वो बोलत कि लंबाई बराबर हो, ठीक है। प्रत्येक भुजा की लंबाई, सब्बे भुजा के लंबाई बराबर होना चाहिए। चार भुजा होथे, चारों भुजा के लंबाई बराबर होना चाहिए, ठीक है। जैसे चित्र में आप मन समझो कि एक भुजा ऐसे है, एक भुजा ऐसे है, एक भुजा ऐसे है और एक भुजा ऐसे है, ठीक है। एला मान लेथन 2 सेंटीमीटर ए है, 2 सेंटीमीटर ए है, 2 सेंटीमीटर ए है और 2 सेंटीमीटर ए है, ठीक है। अउ आप मन हा दूसरा तरीका समझ सकत हव कि जैसे ये है, है ना, ये है और ये है और ये है, ठीक है। मतलब चारों भुजा के लंबाई का होना चाहिए, आपस में ऐसे बराबर रहना चाहिए, ठीक, ये है ना। अउ कैसे बना सकत हन एकर चित्र ला, दू ठो हो गए, ठीक है। ये मन ह सब का है, समचतुर्भुज है, काबर एकर चारों भुजा का है, आपस में बराबर हवय, 4 सेंटीमीटर, 4 सेंटीमीटर, 4 सेंटीमीटर, 4 सेंटीमीटर, ठीक है। एहू देख लो, 2-2 सेंटीमीटर है सब ह। एकर अउ दूसरा टाइप से चित्र बना सकत हन, एला आप मन ह ऐसे ले लो, ठीक है। एक ठो चित्र ला एती ले आओ, है ना, एक ठो ला एती ले आओ, ठीक है। और एला ऐसे कर दो, यहाँ मिटा दो, ठीक। तो भी एला मान लो कि 3 सेंटीमीटर है, 3 सेंटीमीटर है, 3 सेंटीमीटर है, अउ हा 3 सेंटीमीटर है, ठीक। तो ये का होवय, एकर जो ऐसे चतुर्भुज जेकर सब भुजा बराबर रही, ओला हमन बोलबो समचतुर्भुज, ठीक है। समचतुर्भुज ला अंग्रेजी में बोलथन हमन रोम्बस, ठीक है। तो ये तो हो गए कि समचतुर्भुज हमन काला बोलथन, ओकर परिभाषा ला देख डरेव आप मन ह। अब एकर चित्र ला भी देख डरेव, ठीक है। अब समचतुर्भुज के अंतर्गत कुछ अउ मैं आप मन ला बताना चाहत हूँ कि जैसे कोई, है ना, ए मेर मैं लिखत हूँ कि ऐसे समचतुर्भुज, ठीक है, ऐसे समचतुर्भुज, ठीक है, जिसका, ठीक है, जिसका प्रत्येक कोण 90 अंश का हो, ठीक है, वर्ग, ठीक है। अब वर्ग ला हमन अंग्रेजी में का बोलथन, स्क्वायर, ठीक है, SQUARE, square, ठीक है, स्क्वायर कहलाता है, ठीक है। अब समझे के प्रयास करो, ठीक। ऐसे समचतुर्भुज, तो समचतुर्भुज बोले हे तो ओकर चारों भुजा समान रही, अतका हमन ये ऊपर वाले परिभाषा से जान डरेन, ठीक है। अब बोलत कि प्रत्येक कोण ओकर 90 अंश के होना चाहिए, तो ऐसे समचतुर्भुज जेकर सब्बे भुजा समान रहे, ओकर कोण भी कतका रहना चाहिए, 90 अंश के रहना चाहिए सब्बे कोण ह, ठीक, ये, ठीक। अउ एकर सब भुजा भी आपस में का होना चाहिए, बराबर होना चाहिए, ठीक। तो मान लेथन ये सब 2-2 सेंटीमीटर के। तो ऐसे जब कोई चित्र रही तो ओला हमन का बोलबो, वर्ग, ठीक। वर्ग ला अंग्रेजी में का बोलथन हमन हा, स्क्वायर, ठीक। जैसे अब मैं आप मन ला बतात हूँ कि देखो, 2 के स्क्वायर कतका होथे, ठीक है। तो इही मेर ले समझ में आथे कि स्क्वायर का होथे, ठीक है। तो लंबाई में हमन ला गुणा करना रहिथे चौड़ाई के, ठीक है। तो एकर लंबाई कतका है, जैसे मैं हा 2 के स्क्वायर पूछ देव तो कतका होही, 4। काबर एला आप मन इसे लिखा, 2 गुणा 2 बराबर 4, ठीक है। एला ए तरीका से आप मन बता सकत हो कि एमेर 2 ह दो ठो है, ठीक है। जैसे 4 के स्क्वायर लिखूँ तो ये कतका हो जी, 16, ठीक है। यह 4 गुणा 4 बराबर 16, ठीक है। उसने देखव, एकर हमन ह इही में ले पता चलथे कि 2 के स्क्वायर 4 होथे। काबर? स्क्वायर मतलब वर्ग होथे, ठीक है। तो लंबाई भी 2 है और चौड़ाई भी 2 है, ठीक है। तो जब उनकर आपस में गुणा होही तो 4 मिलही, ठीक है। एमे लंबाई यदि आप मन लिख दहा कि ये मेरा 4 है और चौड़ाई भी 4 है, तो 4 गुणा 4 करहो तो आप मन मिलही 16। ये का लिख सकत हन हमन, 4 का स्क्वायर, स्क्वायर मतलब होथे 2, ठीक है। तो मतलब ओकर घात 2, ठीक है। स्क्वायर मतलब वह डबल हो गए। देख, ये मेर 2 लिखा है, मतलब ये 4 है, दो बार एला ऐसे हमन हा लिखथन, ठीक है। स्क्वायर ला बोलथन वर्ग। संगवारी हो, एक बार अउ समझे के प्रयास करो, समचतुर्भुज काला बोलथे? अइसे समांतर चतुर्भुज जेकर प्रत्येक भुजा की लंबाई बराबर हो, ठीक है। पहली हमन जब समांतर चतुर्भुज पढ़त रहेन तो हमन हा खाली ओकर दूरी समान हो, येला हमन देखेन, लेकिन एमा का होना चाहिए, ओकर सब्बे भुजा के जो रहिथे लंबाई आपस में वो समान होना चाहिए, ठीक है, तब वो कहलाथे समचतुर्भुज, है ना। अउ ऐसे समचतुर्भुज जेकर हर कोण 90 अंश के रही, ओला हमन बोलथन वर्ग, ठीक है। वर्ग ल बोलथन अंग्रेजी म स्क्वायर, ठीक है। अब ए मेर आप मन एक लाइन अउ समझ सकत हव, है ना, कि एमे लिख सकत हव, प्रत्येक वर्ग एक समचतुर्भुज होता है। काबर? वर्ग के सब भुजा आपस में बराबर रहिथे। देखव, 2 सेंटीमीटर, 2 सेंटीमीटर, 2 सेंटीमीटर, ठीक है, तो ओला हमन समचतुर्भुज बोल सकत हन, ठीक। अउ हर समचतुर्भुज ला हमन वर्ग नहीं बोलन, काबर? वर्ग होए बर ओकर सब कोण ह 90 अंश के भी होना चाहिए। तो संगवारी हो, हमन ह ये चीज ला जानेन, ठीक है, कि समचतुर्भुज हमन ह काला बोलथन, ठीक। संगवारी हो, अब हमन पढ़बो त्रिभुज के तीसरा प्रकार, ठीक है, चतुर्भुज के तीसरा प्रकार। तो ये होले विषमबाहु चतुर्भुज, ठीक है। विषमबाहु चतुर्भुज ला अंग्रेजी में बोलथन हम एसिमेट्रिकल, ठीक है, एसिमेट्रिकल। तो एकर परिभाषा का हवय कि ऐसे चतुर्भुज जिसकी प्रत्येक भुजा अलग-अलग माप की हो। अब ए लाइन ला काबर लिखे? यदि ओकर सबे भुजा एके माप के हो जही, तो ओह का कहला जी? समचतुर्भुज कहला जी। एकर सेती बोलत कि प्रत्येक भुजा अलग-अलग माप के हो, ठीक है, तथा सम्मुख भुजा समांतर नहीं हो। सम्मुख भुजा समांतर नहीं होना चाहिए। काबर? यदि सम्मुख भुजा समांतर होही, तो वह विषमबाहु चतुर्भुज नहीं कहलावय, वो समांतर चतुर्भुज कहला जी, ठीक है। तो ये दोनों नियम के पालन करते हुए हमन ला एकर चित्र बनाए बर पड़ी, ठीक है। तो सब देखो, समांतर नहीं हो कहत हे, ठीक है। तो एक ठो भुजा एला मान लेथन सम्मुख भुजा, अउ एकर समांतर एह ऐसे मत रहे, ठीक है। एला बड़े कर देन, एला छोटे कर देन, ठीक है। अउ का कर सकत हन, एला ऐसे कर देथन एकर तीसरा भुजा ला, ठीक। अउ एला ऐसे लेके थोड़ा सा इसे छोटे दिखा देथन, ठीक। अब देखो, हाँ, ये ह थोड़ा से एकर चित्र ला आने बनाए के प्रयास करथन, ठीक। जैसे मान लो कि ये चार ठो बिंदु ले लो, कति भी ऐसे, ऐसे, ठीक। एला जोड़ो, एला जोड़ो, है ना, अउ एला ऐसे जोड़ दे, एला ऐसे जोड़ दे, ठीक। एला ये बनिच आप मन के विषमबाहु चतुर्भुज, ठीक है। एला मान ले 2 सेंटीमीटर, एला मान ले 3 सेंटीमीटर, एला मान ले 4 सेंटीमीटर, एला मान ले 5 सेंटीमीटर, ठीक है। तो हमन जो नियम पढ़त रहेन, ठीक है, कि अलग-अलग माप की हो तो अलग-अलग माप की हवय, ठीक है। ये जो चतुर्भुज बनाए हैं ओकर चारों भुजा के माप का है, अलग अलग हवय। ठीक, अब अलग अलग माप के हवय, ये एक नियम के पालन हो गया। अब का सम्मुख भुजा समांतर नहीं हो, ठीक है, तो देखो एकर लंबाई कतका हवय, 3 सेंटीमीटर, एकर लंबाई का हवय, 5 सेंटीमीटर, ठीक है। और जैसे ये बिंदु और ये बिंदु के हमन दूरी ला नापबो तो एती बर ला नापबो तो 2 सेंटीमीटर हो जाही, ओती बर ला नापबो तो 4 सेंटीमीटर के आसपास होही, ठीक है। तो ये ह पूर्णतः यह का हरे, विषम बाहु चतुर्भुज, ठीक है। काबर यह जो ऊपर नियम लिखाय दू ठो, ओकर पूरा पूरा पालन करिस हे ये चित्र जो मैं आप मन ला बना के देखाय हूँ, ठीक है संगवारी हो। एक बार और समझाओ, ऐसे चतुर्भुज जेकर प्रत्येक भुजा अलग अलग माप के रहे तथा सम्मुख भुजा समांतर नहीं हो, ठीक है, मतलब सम्मुख भुजा मन के दूरी ह समान मत रहे, ठीक है। तो जैसे ए भुजा मन के दूरी लेबो तो एक डहर 4 सेंटीमीटर, एक डहर 2 सेंटीमीटर है, समान नहीं होइच, ठीक। ये दोनों भुजा लेबो तो एक डहर तो 3 सेंटीमीटर है, एक डहर 5 सेंटीमीटर है, तो समान नहीं होइच, ठीक है। तो एकर सेती ये दोनों नियम के पालन करी तो यह विषम बाहु चतुर्भुज हरे, ठीक है संगवारी हो। संगवारी हो, ये हमन आखिरी जो हवय चतुर्भुज के प्रकार, ठीक है, ओला पढ़बो। ये हरे समलंब चतुर्भुज। तो समलंब चतुर्भुज ला हमन अंग्रेजी में बोलथन ट्रिपीजियम, ठीक है, येला आप मन पढ़ सकत हो ट्रिपीजियम, ठीक है, ट्रिपीजियम अंग्रेजी में बोलथे एला, ठीक। अब एला मैं मिटालत हूँ। तो समलंब चतुर्भुज का बोलथे? ऐसे चतुर्भुज जिनकी सम्मुख भुजाओं का एक युग्म, ठीक है, एक युग्म। तो युग्म मतलब का होथे? युग्म मतलब होथे जोड़ा, ठीक है। अउ चतुर्भुज म कतका होथे? चतुर्भुज म चार भुजा, ठीक है, चार भुजा। तो एक जोड़ा मतलब कतका आही? दो भुजा, ठीक है, है ना। अउ दो जोड़ा मतलब कतका आही? जैसे आप मन चप्पल पहिनत हो यार, एक जोड़ी चप्पल मतलब दू ठो चप्पल, दो जोड़ी चप्पल मतलब चार ठो चप्पल, मतलब युग्म मतलब वही होथे जोड़ा, ठीक है। एक जोड़ा जैसे शादी होथे त एक जोड़ा है, इस टाइप से, है ना। तो हमन ला ये बतावत हे कि जो उनकर सम्मुख भुजा रही, उनकर एक ठो युग्म, है ना, समांतर होना चाहिए। तो एकर चित्र ला समझे के प्रयास करो, ठीक है। एक युग्म समांतर, तो चलो हमन एक ठो युग्म ला का कर देथन, इसे समांतर कर देन, ठीक है। ये इसे समांतर हो गए दोनों, हाँ, एक युग्म समांतर होना चाहिए, ठीक है। और दूसरा युग्म समांतर होई, फिर समांतर चतुर्भुज बन जी, ठीक है। और एला नहीं करन हमन, हाँ, समांतर, ठीक है। तो देखो, एला मान लो, यह 2 सेंटीमीटर है, ठीक है, एला मान लो 3 सेंटीमीटर है, एला 2.5 सेंटीमीटर ले लो, एला कतका ले सकत हो, एला 4 सेंटीमीटर ले लो, ठीक है। तो ये जो 4 सेंटीमीटर और 2 सेंटीमीटर है, ये ह समान अंतर में है। काबर, यदि एला ऐसे मैं आगे बढ़ा दऊँ, ठीक है, ओकर बाद ये बिंदु और ये बिंदु के दूरी ला भी आप मन ह नापहू तो आप मन ला 2 सेंटीमीटर मिलही, ठीक है। ऐसे कोई भी आप मन ह जगह के दूरी ला नापहू ऐसे, ठीक है, एकर जैसे दूरी ला भी नापहू आप मन ह तो 2 सेंटीमीटर मिलही। तो ये जो AB है ना, और ये CD, ठीक है, तो एला गणितीय रूप में हमन का लिख सकत हन? AB ह समांतर है ऐसे टाइप से CD के, ठीक। तो ये हा इस तरीके से हमन हा लिख देथन गणितीय रूप में, ठीक है। तो एक जोड़ा हा का होना चाहिए? समांतर होना चाहिए, तो ओला हमन बोलथन समलंब चतुर्भुज। एक बार और समझाओ संगवारी हो, ऐसे चतुर्भुज जिसकी सम्मुख भुजाओं का एक युग्म समांतर हो, समलंब चतुर्भुज कहलाता है। एक युग्म ला ही समांतर दिखाए हो, ठीक है। काबर, यदि दोनों युग्म समांतर दिखाबो तो का बन जी, वह समांतर चतुर्भुज बन जी, ठीक। तो ये जो प्रश्न रहिस हे या मतलब ये जो परिभाषा हवय, ठीक है, ओकर हिसाब से ये चित्र ला बनाए, ठीक है। ओकर बाद ओला हम ऐसे लिख सकत हन कि AB हा समांतर हवय CD के, ठीक। तो संगवारी हो, ये तरीका से हमन ये वीडियो में त्रिभुज के जो चारों प्रकार है ओला समझे के प्रयास करेन, ठीक है संगवारी हो। यदि मैं जो आप मन ला समझाए के प्रयास करें, यदि आप मन के समझ में आइस होही, तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ में पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए मन आप मन मोर मदद करव, खासकर वो लइका मन तक संगवारी हो, जेन मन हा अच्छा प्राइवेट स्कूल में नहीं पढ़ पाए, उनकर आर्थिक स्थिति खराब होए के कारण ओमन हा सरकारी स्कूल में पढ़त हवय, ठीक है। तो संगवारी हो, ये वीडियो ला मैं ओ लइका मन बर मुख्य रूप से बनात हव। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।